प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अपने मासिक रेडियो प्रोग्राम गी संबोधित करदे होई आखेआ जे 1975 दी इमरजेंसी ही संविधान दी हत्या ते न्यायपालिका गी गुलाम बनाने दी कोशश। भारत ने पाकिस्तान दे वजीरिस्तान च आतंकी हमले पिच्छे भारत दा हत्थ होने बारै पाकिस्तान दे दावे गी दस्सेआ झूठा ते बेबुनियाद। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ, संविधान दी भूमिका ऐ ओह्दी आत्मा, ओह्दे च नेईं कीता जाई सकदा कोई बदलाव। ते अमरनाथ यात्रा लेई सब्भै तैयारियां आखरी दौर च। सीआरपीएफ दे बड्डे अधिकारियें बनिहाल च सुरक्षा प्रबंधें दा लैता जायजा। नमस्कार, मैं हरजिंदर सिंह। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज 1975 च इमरजेंसी लाने आह्ले दी निंदेआ कीती ते आखेआ, एह् ना छड़ा संविधान दा कत्ल हा, सगुआं न्यायपालिका गी गुलाम बनाने दी कोशश ही। अपने माहवार रेडियो कार्यक्रम मन की बात च प्रधानमंत्री होरें राष्ट्र गी उ'नें लोकें दे सबर दा बी चेता रक्खने दा आह्वान कीता, जिनें आपातकाल दा विरोध कीता ते आखेआ जे संविधान दी सुरक्षा आस्तै उंदी हिम्मत थमां प्रेरणा लैनी लोड़चदी। उ'नें देशवासियें गी चेता कराया जे आपातकाल च बड्डे पैमाने पर सत्ता दा दुरुपयोग ते नागरिक अधिकारें दा दमन कीता गेआ हा। साथियों, ये आवाज देश के पूर्व प्रधानमंत्री श्रीमान मोरारजी भाई देसाई की है। उन्होंने संक्षेप में लेकिन बहुत ही स्पष्ट तरीके से इमरजेंसी के बारे में बताया। आप कल्पना कर सकते हैं वो दौर कैसा था। इमरजेंसी लगाने वालों ने ना सिर्फ हमारे संविधान की हत्या की, बल्कि उनका इरादा न्यायपालिका को भी अपना गुलाम बनाए रखने का था। इस दौरान लोगों को बड़े पैमाने पर प्रताड़ित किया गया था। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत बक्ख-बक्ख सैक्टरें ते खासकरी सेह्त ते समाजी सुरक्षा दे सैक्टरें च लगातार प्रगति करा'रदा ऐ। उ'नें किश बड्डियें उपलब्धियें दा जिक्र कीता, जिंदे च विश्व सेह्त संगठन पासेआ मुल्खै गी ट्रैकोमा मुक्त घोशत करना ते समाजी सुरक्षा स्कीमें तैह्त औने आह्ले लोकें दी गिनतरी च म्हत्तव आह्ली बढ़ोतरी शामल ऐ। 123मीं कड़ी च बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे मुल्ख स्वास्थ थमां समाजी सुरक्षा तोड़ी सभनें क्षेत्रें च समावेश ते बदोबद लाह् पुजाने पर ध्यान देइयै तरक्की करा'रदा ऐ। भारत को ट्रैकोमा फ्री घोषित कर दिया है। अब भारत ट्रैकोमा मुक्त देश बन चुका है। ये उन लाखों लोगों की मेहनत का फल है, जिन्होंने बिना थके, बिना रुके इस बीमारी से लड़ाई लड़ी। ये सफलता हमारे हेल्थ वर्कर्स की है। स्वच्छ भारत अभियान से भी इसे मिटाने में बड़ी मदद मिली। जल जीवन मिशन का भी इस सफलता में बड़ा योगदान रहा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अंतर्राष्ट्रीय योग दिवस 2025 दे मौके पर मुल्ख ते विश्व भरै च चलाए गेदे समारोहें दी प्रशंसा कीती ते उ'नेंगी शांति, स्थिरता ते सामेपन दा विशाल ते सार्थक प्रदर्शन गलाया। प्रधानमंत्री होरें गलाया जे योग भारत ते विश्व भरै च लोकें दे जीवन दा इक अटुट हिस्सा बनी गेदा ऐ। इस ब'रे दे समारोह दे किश खास लम्हें उप्पर लोऽ पांदे होई उ'नें विशाखापट्टनम दे समुंदरी कंढे पर 3 लक्ख लोकें आसेआ योग कीते जाने दा जिक्र कीता। जम्मू कश्मीर च लोकें चनाब दरेआ पर बने दे विश्व दे सभनें थमां उच्चे पुल पर योग कीता। सामने आया, 2000 से ज्यादा आदिवासी छात्रों ने 108 मिनट तक 108 सूर्य नमस्कार किए। सोचिए, कितना अनुशासन, कितना समर्पण रहा होगा। हमारे नौसेना के जहाजों पर भी योग की भव्य झलक दिखी। तेलंगाना में 3000 दिव्यांग साथियों ने एक साथ योग शिविर में भाग लिया। उन्होंने दिखाया कि योग किस तरह सशक्तिकरण का माध्यम भी है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अपने मन की बात कार्यक्रम राहें मुल्ख भरै च बक्ख-बक्ख धार्मिक यात्राएं उप्पर जा करदे श्रद्धालुएं गी दिली शुभकामनां दित्तियां न। उ'नें इ'नें धार्मिक यात्राएं दे रमै सिर ते सुरक्षित संचालन च निस्वार्थ सेवा ते योगदान देने आह्लें दी बी सराहना कीती। प्रधानमंत्री होरें लम्मे अरसे मगरा कैलाश मानसरोवर दी यात्रा परतियै शुरू होने पर खुशी प्रगट कीती। उ'नें आखेआ जे व्यक्तिगत धार्मिक संतोष दे अलावा एह् तीर्थ यात्रा सामूहिक सेवा दा बी प्रतीक न। धार्मिक यात्राओं की आत्मा है। ये यात्राएं शरीर के अनुशासन का, मन की शुद्धि का, आपसी प्रेम और भाईचारे का, प्रभु से जुड़ने का माध्यम है। इनके अलावा इन यात्राओं का एक और बड़ा पक्ष होता है। ये धार्मिक यात्राएं सेवा के अवसरों का एक महाअनुष्ठान भी होती हैं। जब कोई भी यात्रा होती है, तो जितने लोग यात्रा पर जाते हैं, उससे ज्यादा लोग तीर्थयात्रियों की सेवा के काम में जुड़ते हैं। जम्मू दे सरहदी कस्बे सुचेतगढ़ च लोकें प्रधानमंत्री हुंदी मन की बात प्रोग्राम गी बड़ी दिलचस्पी कन्नै सुनेआ। इस मौके पर प्रोग्राम दे सिद्धे प्रसारण लेई खास प्रबंध कीते गेदे हे। प्रोग्राम दिक्खने आह्लें च भाजपा दे प्रदेश अध्यक्ष सत शर्मा, भाजपा दे मकामी विधायक गारू राम भगत ते बड़ी मती गिनतरी च मकामी लोक शामिल हे। और लोकल चीज के बारे में आपको पता है, सैकड़ों पेड़ लगाए हैं, वो एक ऑक्सीजन पार्क भी बनवा रहे हैं। नतीजा ये हुआ। सब ये जानते हैं कि प्रधानमंत्री जी अपने मन की बात नहीं कहते, पूरे देश भर से पत्रकों के माध्यम से, उनकी टीम के माध्यम से जो कुछ इकट्ठा किया जाता है और जो उनको लगता है कि पूरे देश भर में, पूरे विश्व भर में इस विषय को लाना चाहिए, प्रधानमंत्री जी के माध्यम से वो विषय जो है हम सबके सामने आता है। लगातार पवा करदी भारी बरखा ते पस्सियां पौने दे बधदे खतरे गी दिखदे होई उत्तराखंड च चार धाम यात्रा एहतियात दे तौर पर इक दिन आस्तै स्थगित करी दित्ती गेई ऐ। एह्दी अज्ज अधिकारियें पासेआ तस्दीक कीती गेई ऐ। एह् गैं इलाके च मौसम दे बिगड़दे हालात गी दिखदे होई हजारें बद्धे श्रद्धालुएं ते मकामी लोकें दे जीवन ते जायदाद दी सुरक्षा आस्तै पुट्टी गेई ऐ। गढ़वाल दे कमिशनर विनय शंकर पांडे होरें दस्सेआ जे लगातार पवा करदी बड़ी मती बरखा करी जिमीं धस्सने दी संभावना बनी गेदी ऐ। अधिकारियें श्रद्धालुएं गी सलाह दित्ती ऐ जे ओह् जित्थै बी हैन उत्थै गै रौह्न ते मौसम च सुधार होने तोड़ी केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री ते यमुनोत्री पर जाने थमां परहेज करन। ओडिशा च सारदाबली पुरी थाह्‌रै श्री गुड़ीचा मंदर कश भगदड़ च द'ऊं महिलाएं समेत तिन्न श्रद्धालु मारे गे ते केईं जख्मी होई गे। एह् हादसा उसलै पेश आया जिसलै बड़ी मती भीड़ भगवान जगन्नाथ, बलभद्र ते देवी सुभद्रा दे दर्शन करने लेई किट्ठी होई दी ही। जख्मियें गी नेड़े दे अस्पतालें च दाखल कराया गेआ ऐ। रियासती सरकार ने अज्ज बडलै भगदड़ च मारे गेदे लोकें दे नेड़में सरबंधियें गी 25-25 लक्ख रपेऽ दी अनुदान राशि देने दी घोशणा कीती ऐ। ओडिशा दे मुक्खमंत्री होरें श्रद्धालुएं दी मौती पर बसोस प्रगट कीता ऐ ते इस माड़ी घटना आस्तै भगवान जगन्नाथ दे लक्खां बद्धे श्रद्धालुएं थमां माफी मंगी ऐ। विदेश मंत्रालय ने पाकिस्तानी फौज दे उस दावे दा जोरदार खंडन कीता ऐ जेह्दे च आखेआ गेदा ऐ जे वजीरिस्तान च आत्मघाती बंबर हमले च भारत दा हत्थ ऐ। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता रणधीर जायसवाल होरें एक्स उप्पर इक बयान च आखेआ जे उ'नें पाकिस्तानी सेना पासेआ 28 जून गी वजीरिस्तान च होए दे हमले दा भारत उप्पर दोश मढ़ने बारै पाकिस्तान सेना दा इक बयान दिक्खेआ ऐ। उ'नें आखेआ जे अस इस बयान गी पूरी चाल्ली नकारने आं। पाकिस्तान दे खैबर पख्तूनख्वा दे उत्तरी वजीरिस्तान जिले दे खाड़ी इलाके च शनिवारें बडलै सवेले इक आतंकवादी हमले च 13 पाकिस्तानी सैनिक मारे गे ते 29 जख्मी होई गे हे, जिंदे च 19 नागरिक बी शामिल हे। सरकार ने सीनियर आईपीएस अधिकारी पराग जैन होरें गी रा दा नमां सैक्रेटरी नियुक्त कीता ऐ। 2 ब'रें लेई नियुक्त कीते गेदे श्री जैन होर 1999 बैच दे पंजाब काडर दे आईपीएस अधिकारी न ते ओह् हून रवि सिन्हा हुंदी थाह्‌र लैङन। मंत्रिमंडल दी नियुक्तियें सरबंधी कमेटी ने पराग जैन हुंदी नियुक्ति गी मंजूरी देई दित्ती ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे कुसै बी संविधान दी भूमिका ओह्दी आत्मा होंदी ऐ ते उसी कदें बी बदलेआ नेईं जाई सकदा। उ'नें आखेआ जे भारत दे सिवाए कुसै बी संविधान दी भूमिका च बदलाव नेईं कीता गेआ। नमीं दिल्ली च कताब जारी करने आह्ले इक समारोह गी संबोधित करदे होई श्री धनखड़ होरें आखेआ जे भारत च एह् बदलाव उस मौके कीता गेआ जिसलै लोकें पर एमरजेंसी दौरान बंदिशां लाइयां गेदियां हियां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष केंद्र जाने आह्ले पैह्ले भारतीय अंतरिक्ष यात्रा ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला हुंदे कन्नै वीडियो राहें गल्लबात कीती। इस प्रेरणादायक गल्लबात च प्रधानमंत्री मोदी होरें शुक्ला हुंदी उपलब्धि गी भारत दे अंतरिक्ष लक्ष्य तांईं नमें युग दी शुरुआत दस्सेआ ते उ'नेंगी 140 करोड़ भारती नागरिकें दियां शुभकामनां भेंट कीतियां। शुभांशु शुक्ला होरें अंतरिक्ष थमां धरतै दी एकता दा जिक्र कीता, जित्थै सब्भै हदां खत्म होई जंदियां न ते आखेआ जे भारत आकार ते जज्बे दौनें च बड़ा शानदार लभदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे समूलचा राष्ट्र उंदे परतोने दा बड़ी उत्सुकता कन्नै इंतजार करा'रदा ऐ। अंतरिक्ष में भारत का परचम लहराने के लिए मैं आपको हार्दिक बधाई और शुभकामनाएं देता हूं। शैह्री हवाबाजी मैह्कमे दे राज्य मंत्री मुरलीधर मोहल होरें दस्सेआ ऐ जे हवाई ज्हाज हादसे दी जांच पड़ताल आह्ले ब्यूरो दी तरफा हाल च गै अहमदाबाद च होए दे एयर इंडिया हवाई ज्हाज हादसे दी हर तरीके कन्नै जांच कीती जाग, जिंदे च संभावित साजिश दा पता लाना बी शामिल ऐ। पुणे च खबरां देने आह्ली इक निजी चैनल कन्नै गल्लबात करदे होई मंत्री होरें एह् स्पष्ट कीता ऐ जे फिलहाल एह्दे च आतंकी वारदात होने दी कोई गल्ल सामने नेईं आई ऐ। उ'नें एह् बी दस्सेआ जे ज्हाज दा ब्लैक बाक्स हासल करियै ओह्दी जांच कीती जा करदी ऐ ते इसी हून जांच पड़ताल लेई बाह्र नेईं भेजेआ जाग। अगले म्हीने दी 3 तारीख थमां शुरू होआ करदी अमरनाथ यात्रा लेई बनिहाल च कीते गेदे सुरक्षा प्रबंधें दा जायजा लैने लेई सीआरपीएफ दे सीनियर अधिकारियें, जिंदे च एडीजी वितुल कुमार, एडीजी राजेश कुमार, आईजी जम्मू गोपाला कृष्ण राव ते होर दूए सीनियर अफसर शामिल हे। इस मौके पर बनिहाल दे एसडीएम नसीब मोहम्मद होर बी उंदे कन्नै हे। पेश ऐ इस बारे च साढ़े संवाददाता दी इक रिपोर्ट। आगामी अमरनाथ यात्रा 2025 के लिए सुरक्षा के कड़े इंतजामात किए गए हैं। चप्पे-चप्पे पर सुरक्षा बलों की तैनाती कर कड़ी नजर रखी जा रही है, ताकि शरारती तत्वों को इसमें कोई भी किस्म की खलल न डालने दी जा सके। सीसीटीवी कैमराज के साथ नजर रखी जा रही है, ताकि आने वाली यात्रा जो 3 जुलाई से शुरू हो रही है, बड़े ही बेहतर तरीके से जो है संपन्न हो सके। राजा रहबर जमाल, डीडी न्यूज, बानिहाल, रामबन। रामबन जिले च नाशरी थमां लेइयै बनिहाल तोड़ी दी जरनैली सड़का दे हिस्से पर अमरनाथ यात्रा दी सुरक्षा लेई मुनासब तादाद च सुरक्षा बल तैनात करी दित्ते गेदे न। रामबन दे एसएसपी कुलबीर सिंह होरें दस्सेआ जे इंदे च सेना दे अलावा सीआरपीएफ, बीएसएफ, सीआईएसएफ ते आईटीबीपी दे दस्ते शामल न। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई उ'नें दस्सेआ जे कुसै बी मोटर गड्डी गी, भामें ओह् अमरनाथ यात्रियें गी लेइयै जा करदी होए जां सैलानियें गी लेइयै जा करदी ऐ, उसी दपैह्‌री 2 बजे दे बाद चंद्रकोट थमां ते 3 बजे दे बाद बनिहाल थमां अग्गें जाने दी इजाजत नेईं दित्ती जाग। मिलके एक यूनिट बन के इस सभी यात्रा को देख रहे हैं। मुझे पूरा उम्मीद है कि जिस तरह से डिप्लॉयमेंट हुई है, हमारा सारा प्रोग्राम अच्छी तरह से काम है। 2 बजे के बाद अगर कोई गाड़ी यहाँ पे पहुँचती है, यात्री की या और किसी इवन टूरिस्ट की भी, उसको उसके आगे जाने नहीं दिया जाएगा, उसको चंद्रकोट में ही नाइट स्टे करना पड़ेगा। सिमिलरली, हमारा कट ऑफ टाइमिंग बनिहाल में 3 बजे है और जो भी गाड़ियां इस टाइम के बाद पहुंचेगी, उनको वहां पे स्टे करना पड़ेगा। दोनों जगहों पे हमारे ठहरने की व्यवस्था है। पैहलगाम आतंकी हमले दे बाद भारत दी तरफा आतंकी ढांचे गी नष्ट करने लेई चलाए गेदे सिंदूर अभियान ते भारत पाकिस्तान बश्कार बने दे तनाव दे बाद पुंछ जिले च भारत पाकिस्तान कब्जा लाइन दे कोल स्थित डोडा पीर जियारत पर उर्स मुबारक दा आयोजन कीता गेआ ऐ। भारतीय फौज दे सैह्योग कन्नै इस उर्स च औने आह्ले अकीदतमंदें लेई लोड़दी स्हूलतें दा प्रबंध कीता गेदा हा। जियारत दे प्रबंधकें दा आखना ऐ जे सिंदूर अभियान दौरान इस इलाके पर पाकिस्तान दी तरफा भारी गोलाबारी कीती गेई, पर भारत दी तरफा कीती गेदी जवाबी कार्रवाई कन्नै स्थिति हून शांतिपूर्ण बनी दी ऐ। खुशी और बड़ी ही जोश और खरोश के साथ मनाया जाता है। यहाँ लोग जोग दर जोग आते हैं, दरगाह पर हाजिरी देते हैं, अकीदत के फूल निछावर करते हैं। ये बिल्कुल बॉर्डर के ऊपर है, तो उन्होंने हमें ये मौका दिया। बड़ी धूमधाम के साथ हर जगह से लोग, पुंछ से, मेंढर से, रजौरी से, जम्मू से, श्रीनगर से, हर जगह। अमरनाथ यात्रा शुरू होने कोला पैह्ले जम्मू च बी श्रद्धालुएं दी आमद शुरू होई गेदी ऐ। नेकां श्रद्धालु जम्मू दी सैलानी थाह्रें गी दिक्खने लेई जा करदे न, जिंदे च बागे बहु च बनाया गेदा एक्वेरियम शामिल ऐ। दस्सेआ जंदा ऐ जे एह् एक्वेरियम भारत च त्रीए नंबर पर मन्नेआ जंदा ऐ, जित्थै नेकां किस्म दियें मच्छियें गी रक्खेआ गेदा ऐ। मच्छी पालन मैह्कमे दे ज्वाइंट डायरेक्टर मसूद हुसैन शेख होरें दस्सेआ जे अमरनाथ यात्रा दे कारण एक्वेरियम गी दिक्खने आह्ले लोकें दी गिनतरी च बाद्धा होआ ऐ। अंदर घूम के मुझे बहुत ही अच्छा लगा। मैं अपने परिवार के साथ आया हुआ था। एक्चुअली मुझे कहीं और जाना था अमरनाथ जी की तरफ, बट मैंने यहाँ के बारे में सुन रखा था और वाकई यहाँ पे आने के बाद मुझे बहुत अच्छा लगा। मछली देखे मैंने। ये एक्वेरियम देखा हमने, बड़ी मछलियाँ देखी, छोटी, बड़ी प्रकार की मछलियाँ थी और एकदम अच्छी तरह से डेवलपमेंट है यहाँ पे। डोगरी खबरें दे इस अंक च इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।